तूने साबित कर दिया है तेरी रग रग में दगा है, यानी जो वादा किया है कौम को धोखा दिया है। प्राइम मिनिस्टर हाउस बांधे लपास पसलूरम चक बांधे चिकम चिकम रदा बागी की रियासत मदीने मुसलमानान न टुल शहीदी कमलो बचके अल्लाह ताला दी दागुन दा मल कोसगार की। तूने साबित कर दिया है तेरी रग रग में दगा है, यानी जो वादा किया है कौम को धोखा दिया है। जमीन इंतजामिया अगी कोशिश ना करे आजादी मार्च पलार के रुकावटों पैदा की मुंद इदारों सर से किस्मत सुम्मत नाराज है और कुता सराले न अंजाम जिम्मेदार बहुम तासुए। हमको बिल्कुल भी गवारा अब नहीं कोई खसारा। कचरे हुकूमत द आज़ादी मार्च पे हवाले सर रुकावटों जोड़ की पलारा दखल को तक आज़ादी मार्च कम ज़े चे आगे तक की सही इकदाम बको मंगा ब इंशाअल्लाह च कम ज़े की रुकावटो अक ज़े ब ज़मंग दरने ज़ई पाक ज़े ब मंग पड़ावा चो और टूल पाकिस्तान ब इंशाअल्लाह दरने दरनशी। वक्त का बदला है धारा शर्म का लेकर सहारा अस्सलाम वालेकुम क़दरमंद मुख्तनो ज़ैन सास कुर्बा अवेस करम सवाती कतुन को दी वक्त की मौजूदी हम दसवात पा हार मिंगौर के कम दे के पनिशा चौक मिंगौर के द अपोजिशन लतरपा नन पर 27 अक्टूबर बांधे योम सियाह द कश्मीर मनावाले की क़दरमंद मुख्तनो सरंगे तास पता दा द अपोजिशन द तरफा आगो दावाई 27 अक्टूबर 1947 बांधे इंडिया चिदन हगा कश्मीर तदन दशुदा और कश्मीर खपल हिस्सा गर्जवला क़दरमंद मुख्तनो दगे हवाले सरा योम सियाह मनावीगी और दे सरा सरा द आज़ादी मार्च चिकम आगाज़ दे आगम दनन 27 अक्टूबर न की और बाकायदा तौर बा द कराची ना मौलाना फजलुर्रहमान के जमीयत उलमा इस्लाम फाम मरकजी सदर दे और बल तरफ था अपोजिशन द तरफा चुवस कम एहतजाज की आगा लीट की राजे कदरमंद मुख्तनो दलते के बाद दखल को सरा खबरें का दनानी जलसे हवाले सरा चिमुंग अवतासु ता सवेल वाड़ी राजी जम सर उसे वक्त का बदला है धारा शर्म का लेकर सहारा हुकूमत से कम देदा बिल्कुल नाकाम हुकूमत थे कम पर अमल के चे बदतरीन महंगाई दा लाकानूनियत थे यो डिक्टेटर दे यो सेवल मार्शल लेके दले दे पर खल्कु बांधे दा आगरी कम मौजूदा हुकूमत चे दा बिल्कुल दा गलत फारिसियानु नतीजा दा चे दा कौम टोल मुतहद शेर फदे खबर बांधे चे दा नियाजी दा काबीना दा वजीरान सारा जमंग द स्वाद वजीर आला दा चे सो कोर्ट तेली नहीं दा दियोना दा मुल्क नहीं दमशे वले चे कौम ते इंतहाई तकलीफ दे और दा कमा प्रोग्राम चे दा जिहाद दे दा बिल्कुल जिहाद दे दी मीडिया पर जरिया मंग टोल खल्कु तवयु खपलो خويند میند तवयु खपलो माशुमान तवयु चे टोल राउजी او د يهوديانو د جنه د دې دوزخینه د عمل دمک. السلام علیکم. وعلیکم السلام. د ټول مخ خپل په جنګلو کا اداره ته وای نن چې دلته کې تاسو جلسه لراله د کمی پارټي سره تعلق لري او سب ویل غواړي. بسم الله الرحمن الرحیم. د ټول نور خدای صاحب شکریا ادا کوم. زه د پاکستان مسلم لیگ نن سره تعلق ساتم او انجینیر صاحب سره د هغه باندې زموږ اعتماد دی چې هغه سوي موږ هغه کوو ان شاء الله. او دا په بل ورځ میټینګ شوی او انجینیر صاحب دا ویلو چې تاسو په 27 تاریخ منګور احتجاج لمځئ او په هغې نه بعد په 31 تاریخ باندې به مارچ شي اسلام آباد کې هغې له به انشاءالله خمون بھرپور اکثریت سره او ډېر ملګرو سره ځو او دلته موږ به بار اکثریت سره انشاءالله دلته راغلي د خیره تحصیلي چارباغ نه ټول مخ خپل په جنګلو کې اداره ته وای چې نن منګور کې تاسو جلسه کوي متحده اپوزیشن جلسه لراوته ده سو خیال چې دا په مخ کې په وړاندې زی اسلام آباد ازادي مارچ حواله سره د عمران خان خلاف چې کم تحریک شروع شو ده آیا دا تحریک به کامیاب شي او کنه شي عوام بس تاسو ملاتړ کوي کنه کوي. اعوذ بالله من الشیطان الرجیم. بسم الله الرحمن الرحیم. ویسا زما تعلق د ګلیباغ یوسی سره د هغې سابقه ناظم یم. پاکستان مسلم لیگ پارټۍ سره زما تعلق دی. دا چې کوم سوال تاسو کو دا انشاءالله دا یقین لرو
چې دا مارچ په بالکل زمونږ کامیابی طرف ته ځي. د خلکو تاسو نن په دې ونډه کې دا ولیدو د خلکو دا جذبه جوش ولیدو چې دا به انشاءالله هغه ځای ته رسوي چې څو پورې عمران کوز شوی نه دا تاریخ د هغې غټ وجه دا ده. پاکستان مسلم لیگ د دې ملک د ټولو نه غټه پارټي ده. جمعیت چې دی نو هغه دیني پارټي ده. چونکې زمونږ سره دا په دې کې علما کرام موجود دي شته پکې. هغې موږ هر څنګه چې یو نورې پارټۍ یقینا چې هغه دونه مضبوطې او دغه نه وي لیکن جمعیت چې دی د هغې کې لولو عالمان دي هغه زموږ سره په دې کې شریک دي. هغه هر څه به وشي خو هغه به خپل د ځای نه ونه ډکېږي. دا زموږ یقین دی په الله باندې چې انشاءالله دا کوشش چې دی دا جدوجهد دا پروګرامونه زموږ دا به کامیابۍ طرف ته ځي او دا به موږ د هغې پورې چلو انشاءالله چې څو پورې موږ د کرسۍ نه کوز کړی نه. زما نوم صدیق الله شلمانی دی، جمعیت طلبه اسلام ضلع سوات صدر موجوده. نن چې کوم یوم جهتي کشمیر دی مولانا صاحب حکم کړو موږ ته د هغې په بنیاد باندې چې موږ نن یوم جهتي کشمیر بناو او 31 تاریخ باندې انشاءالله زموږ ازادي مارچ دی د مولانا صاحب